तू? के बात है? तेरा क्या छोरा? तेरा सुने तो बड़े भाई का हाथ कर रहा है तू। उसके सामने आई के? ताकि मैं बात नहीं होगी। ओए! अच्छा मारे इसका तो। ओए, बाबा, लाजिए। क्या तो मारे? बाकी किस्मत आली है वा छोरी, जिसने तू मिलेगा। मेरा के है, मैं रह लूंगी तेरी यादां के सहारे। उसके मैंने कई जगह जिक्रे सुन लिए जीजा, आज एक गैल है, तड़कै दूसरी गैल है। मैं भी उस छोरे नै अच्छी तरह जाणू हूँ, मन्नै तो कदे कोनी सुण्या वो इसा है। ये लगदे कोनी। के होगा, न्यू क्यां तै बकाऊ कसी नै? लाग जांदी तर मेरे या। लागी तो कोनी। फिर क्यां तै छो में हो रही हो? काम करके आए हो, कोई स्याणा करके आए? दिमाग खराब कर दिया उसने। किसने? कुंडू ने। इब के गोली लागा उसका, जीण देगा कि ना वो? कोठे में बिहारी बजा दिए। उसने क्यां तै बजा दिए बिहारी? कोठा उसका एकला का है, हमने भी रुपये लगा रखे हैं उस पे। बेईमान आदमी कद्दे कोनी भरया करे। न्यू कह मन्ने पीसे ला रखे कोठे पे। वो तो सदा का ऐसा है। चाचा, मैं रिश्ता तोड़न आया हूँ। बजरंग गेली मधु का ब्याह ना हो इब। क्यों? न्यू हो चाचा, मन्ने उसकी करतूतां का बेरा लाग गया। नरी छोरियां गेली हांडै हो। थम किते और देख लियो। देख लेंगे, थारे में खुशबू कोनी आंदी। हमने तो न्यू सोची थी, बिना माँ बाप की छोरी सै। पर छो में क्यां तै हो, आराम तै ही बोल लो, मैं आराम तै बात करण लाग रहा थारे तै। अरे कोई बात ना डिम्पल, पर बात के होगी वा बता दे नै दाऊ। छोरा का तो न्यू बहम कर रहा है तू। बता दी रे, एंड बैंड चालै हो। हाँ, मैं गंदा, मेरा छोरा गंदा। नहीं, तम देख लियो, माथा तो ना मारो मेरे गेली। माथा ना मारे, हम भी राजी कोनी थारे गेली रिश्ता राख के। डिम्पल है। के डिम्पल होता, जाण दे। स्याणा, इतना करड़ा ना बोल्या करे, हाँ। रिश्तेदारी जोड़ रखी थी अपनी। उल्टे नाम लगाण लाग रहे हो। एक तो उसने माथा खा लिया खेत में। फिर उसका छो इस पे क्यों तारा था? आराम तै बात कर लेंदा। के बेरा मान जा रही हो छोरा, इब तोड़ दिया रिश्ता। तू के हमने तोड़या है, आगले नै तोड़या है। अर यो झोली करके मांगण आया था, अर इब दोबारा होगा ना, मूल भी कोनी करूं मैं। मेरे छोरे नै छोरियां की कमी है? कमी तो कोनी, पर कोई बात ना, थारा जी म्ह हो वो कर ल्यो, घणा बीपी हाई ना करे। चल, आराम कर ले और रोटी खा ले। मेरे पर लाला लीरी कोनी हो तो किसे की। तो कौन कह सै तन्ने लाला लीरी कर तू? आगे का भरया पड़या है जमा आदमी, जीणे नहीं देंदा किसे ने भी। इब के करण आया संदीप आड़ै तू? कुछ ना रह रहा, सब कुछ खत्म तो हो लिया। मधु, गुस्सा ना ठावै, एक बार आराम तै बात तो सुन ले। के सुणूं? सुणन ने कुछ बाकी तो ना रह रहा। कह दी उसने साफ साफ, किसी और तै प्यार करे है, ना करना चाहता मेरे तै ब्याह, फिर के बात करूं मैं? वो किसे तै प्यार कोनी करदा, वो तेरे गाम झूठ बोलै था। क्यों पागल बणावै मन्ने? वो खुद अपनी जबान तै कहणिया है, अक उसने कोई और पसंद है। तू उसका राज नहीं जाण सकी। एक बात बता, कोई छोरा आंदे तेरे तै न्यू कहेगा, मैं प्यार करूँ हूँ, मेरे गेली शादी कर ले, तो उसने के सोचेगी? संकी है, पागल है। अरे यो काम तन्ने करया, सीधी गई अर के बोली, ब्याह कर ले मेरे तै, और जाते नाट्या मधु। लेकिन इब उसका एहसास होया है कि मन्ने मधु का दिल दुखाया है, और वा मेरे तै प्यार करे है। उसका दिल में नै आज भी तेरी खातिर प्यार की चिंगारी उठे है। सच में? मेरे तै प्यार करे है वो? हाँ, मेरे तै उसने सच्चाई बता दी जब मैं तेरे धोरै आया हूँ। मेरे तो यकीन ही ना हो रहा। मन्ने तो सोचा था बजरंग अर मैं इस जन्म में तो एक कोनी हो सकते। जल्दी होगे एक, पर मधु, कोई गलत कदम ना ठाइए। वो तो संदीप मन्ने ठा दिया। के मतलब है? मन्ने मेरे जीजा तै कह दी, मन्ने बजरंग पसंद कोनी, वो आवारा है, छोरियां के साथ हांडै है। इब के करूं मैं? मधु, तन्ने यो के करया? पर टेंशन ना ले, सारे काम बढ़िया होवेंगे, भगवान की दया रही गई तो। मुझसे जुदा होकर तुम्हें दूर जाना है, पल भर की जुदाई फिर लौट आना है। ईब क्यों बुलाओ संदीप भाई? घर के मूल भी कोनी मानै ईब। अगले बैसाखां भर ल्यो। अरे रुक जा तू, घर के कित्ते कोनी जावैं, ठीक सै, मान जांगे। भाई संदीप, सारे उल्टे काम होण लाग रहे मेरी जिंदगी में तो, कदे किमे, कदे किमे, सारे इंजाम मेरे। आप इतनी चिंता क्यां तै करण लाग रहे हो? घर के भी मान जांगे। पहला नू बताओ, आप पसंद करो हो मन्ने? हाँ। हाँ, तो फिर छोड़ दो सारी टेंशन ने। आप राजी, मैं राजी, हो जाएगा ब्याह अपना। घर के राजी नहीं होंगे तो किस तरह हो जाएगा? तो घर के कित जा हैं, मान जाएंगे वे, अगर आप मनावांगे तो। थामने मेरे बाप का बेरा कोनी कितना अच्छा हो उसमें। मन्ने बेरा, मैं उनके धोरे रहूँ हूँ। हाँ, तो कोई भी माँ बाप कितना ही छोला क्यों ना हो, बालक की खुशी आगे तो घुटने टेक के दिया करे वो। इसका तो डर चढ़ रहा है, न्यू कह मानना कोनी, मानना कोनी। तो ठीक से, तो मैं तो कहूँ हूँ, तैयार हूँ मैं तो। तेरा भी पत्ता सरक गया पोन्ना की ढाले, वो भी किसे की बात कोनी मान्या करदा, अर न्यूए तू चल रहा है। हाँ, मेरा तो आपे सरक रहा है। अर मधु, तेरे जीजे ने कह दिए, जाया हुआ घर ने एक बार मना लेगा, अपना कोई एतराज कोनी। ठीक। चला संदीप। चल। दिल की बात कहण लागे, दोनों प्यार करण लागे। चाचा, इसमें म्हारा के कसूर है? सारी गलती तो यो करे बैठा है। इसने मधु ती कही थी, मैं किसी और छोरी ते प्यार करूं। तो मन्ने तो बताई थी, मैं तो मजाक करूं था। तेरा तो मजाक हो गया, मन्ने के बेरा के के कही इस ती, म्हारी तो रिश्तेदारी खत्म हो जांदी। अर बैर बंध गए वो न्यारे। तो मानण ला रहा, मेरे पे गलती हुई है। तो इस तोड़ी बात के मजाक होया करे? तू बालक सै के छोरा? माँ, वा मन्ने एक दो बार पहली मिली थी जिब किमे किमे कहा करती मेरे ती, तो ज्यादा कह दी मन्ने तो। बता। ठीक से डिम्पल, भूल जा उन बातां ने। मैं तो भूल रहा हूँ, गिले शिकवे मेरे थोड़ी थे, थमने मेरे ती सुना दी, मैं सुन के चला गया। इब तू नू बता, ब्याह कद का धरां? कद्दे का धर लो, जब तम कहो। भाई, तो तावळ करके करो ब्याह। हाँ, तावळ करके करना पड़ेगा। ना काल ना फेर मजाक करेगा यो, इसके मजाक हमने भारी पड़ जा। हाँ। नू के मेरा दिमाग खराब है? दिमाग के खराब था तेरा, बनी बनाई रिश्तेदारी तोड़ दी थी, बेहुदा। बेरा ना के चाल रहा है इसके दिमाग में। के मैं बात सच। कोई बात नहीं चाचा, थम भड़क ना ल्यो, मैं ब्याह की तारीख टिकवा ल्यूँ। ठीक से, बता दिए। आप उरे? के बात, अच्छा कोन लाग्या? ना जी, इसी तो कोई बात कोन्या, पर साची पूछो तो मन्ने सच में अच्छा कोन लाग्या। यार, अपनी सगाई हो रही है, इब इतनी क्यों डरे है? जी, मैं सिंपल और साधारण हूँ, ना मन्ने अर ना मेरे परिवार ने नू मिलना जुलना अच्छा लागदा। मैं तो आंदा भी कोनी जी, मन्ने जै नू पता होंदा कि आपने मेरे तै आड़ै आण तै नाराजगी है, वो तो मन्ने नू आणा पड़ गया। मेरी भाभी ने जो आप ती नंबर दिया था, तो आपका फोन फान कोनी आया, मैं सोचा एक बार जाके मिल आऊं। वो जी, ठीक कोन लागदा ब्याह तै पहली बात करना, और ब्याह पाछे आपके गेल्या सासरे तो रहना है। अपन ने जीवन भर साथ रहना है, ठीक है, लेकिन आप अपने दिल पे हाथ रख के नू बताओ, मन्ने दोबारा आणा है कि नहीं? आणा है जी। घोड़ी पे सवार होके और सिर के सेहरा बांध के ढोल बाजे के साथ आइयो। वो तो मैं आऊँगा, लेकिन घर क्यां नू कह दिए, स्टेज का प्रोग्राम जरूर कर लेंगे, और वो भी घूमण आला। तू मेरा माला घाल लेगी, मैं तेरा माला घाल लूँगा, ऊपर ते फूल पड़ेंगे। अच्छा? हाँ। बिना स्टेज काम कोन चाले के? ना, कोन चाले। ठीक से, आप जाओ, अड़े कोई देख लेगा, बात बनाओगे। चलो, तो नंबर मेरा वो ही है, फोन जरूर कर लिए। बजरंग रा, बजरंग, राम राम। राम राम भाई। दीवा, कित जा रही है? बाड़ा में जा रही है। थोड़ा बहुत ध्यान रखा करो। के बात होगी भाई, न्यू किस तरह बोल रहा है? एक छोरे गेली बतलावे थी। किस छोरे गेली बात करे थी? मैंने तो पहली बार देखा था, गांव का तो था कोनी, और बड़ी बड़ी डाढ़ी आ रही थी। ठीक से भाई, दिव्या आ जा है, तसल्ली करांगे। ठीक से ताऊ। तने धक्का ही तसल्ली कर ली के इसकी? के बेरा झूठ बोलदा हो? हो री तसल्ली, छोरी ने बुला के ल्या जा। छोरी ने बुला के ल्या। आगै नै। हाँ। ले, बूझ इसतै। कौन था वो? कित कौन था? गूंगा सारी बात बता गया। देख के जाण बावली बण रही सै। वो जड़ै थमने रिश्ता करा था, वो मिलण आया था। फिर वो घेर में क्यों आया? शर्म कोनी आई उसनै? जब कोई और देख लेंदा तो म्हारे नाक कोनी कट ज्या रे? माँ, मन्नै कोनी बेरा था वो आवैगा। अर वो नू बोल्या, मन्नै तो तू एक बार देखणी है। अर फिर मैं नाट गई उसतै साफ साफ, ना म्हारे घर क्यां नै पसंद ब्याह तै पहली नू मिलणा जुलणा। तो इसी बात थी, उनके घर के मेरे तै बात करें रे, हम दिखा द्यां रे तन्नै। तो बाबू, आप उनतै फोन पे बात करियो, वो अचानक आ गया, इसमें मैं के करूँ थी? बालक बुद्धि आले काम करो सो, किसे तै बूझणी ना ताझणी। कोए दिन पाछै उड़ै नहीं जागी ब्याही। तो उड़ै ही बात कर लियो तुम। चौधरी तै करिए बात, यो कोई मतलब कोनी। मैं फोन करूंगा। म्हारै कोनी न्यू कोई रिवाज। बैठै मत ना, मेरी बात का जवाब दे। तो गुंजन, जवाब के देणा है, तन्नै बेरा है, तो इब गोली गाली लेणी पड़ेगी, ये तो मिसकैरेज करणा पड़ेगा। दिमाग चाल रहा है के तेरा? दिमाग तो तेरा चाल रहा है। अर जो तन्नै वादे करे थे मेरी गेल्या ब्याह करेगा। अरे तो ब्याह हो जाएगा बाद में, इबे थोड़ी होया करै नू। मैं घर के के बताऊंगा जाके, आपां गाम की गाम में हां। वो बात देख तू। शुरू में तन्नै गाम की गाम ना दिखे, जब तै ना दिखे। अरे तो मैं नाटूं थोड़ी सूं। यो नाटणे बराबर हो गया। जब मैं तेरे तै कहण लाग रही हूँ, तेरा बालक है मेरे पेट में, मैं कित जांगी? तो या तो कहूँ फिलहाल मिसकैरेज कर दे, ना तो बदनामी सर लाग जाएगी। मिसकैरेज कोन्या करूँ, ब्याह करूंगी। तो ब्याह बाद में हो जाएगा। तो फिर कद हो जाएगा? कोई दिन में पेट दिखण लाग जाएगा। अक्षय देख, नू मत ना करै, तू मेरे तै धोखा दे है अर मन्नै तेरे तै प्यार करया, तन्नै मेरे प्यार की कोई भी वो नहीं। तो के भरोसा है, यो पेट में बालक वो मेरा ही है? तू वा बात से पहले भी गलत थी, अर के बेरा मेरे गेल रहंदे रहंदे भी गलत होगी हो। बस अक्षय, एक शब्द। मेरे पर ना चिल्लावे, ठीक है? गोली पाली कहनी हो तो ल्याके दे दूंगा। ये ब्याह बू ना होया करै, आपां गाम की गाम में हां, और ही पागल किते की। अक्षय। तेरै इज्जत ना होगी, मेरै तो है। ये बात मेरै कोनी समझ में, तो मेरे तो सर के ऊपर तै जा। जा है ना, तो मेरे भी जा है। नू किस तरह जा अक्षय? मैं तेरे तै प्यार करूँ, मन्नै नू बीच रास्ते में नहीं छोड़ सकता तू। धोखा नहीं दे सकता अक्षय। प्यार तू करै तो मन्नै भी करया है, पर नू कोनी। यो कौन सा प्यार है? बंदरी बना के घर नहीं ले जा सकता। क्यों ना ले जा सकता अक्षय? क्यों? के कमी है के मेरे में? मेरे प्यार में कोई कमी रह गई थी? कमी मेरे में है, मैं ना करूँ ब्याह। और बता, के जबरदस्ती है? दोनों की मर्जी थी, समझ गई? भूलै ना इस बात नै, अर परै नै हो। कल के सारे वादे आज टूटने लगे, हाथ में जो हाथ थे वो छूटने लगे। काश लौट आए कर सकता पहले जैसा अपनापन। अपना परिवार, ऐ सनम, ऐ सनम, ऐ सनम, जाने मन, जाने मन, जाने मन। क्यों बेटा? बाबू। क्यों है लाडो? के बात हुई? बाबू, मैं किते की कोनी रही बाबू, लुट गई, बर्बाद होगी बाबू, मैं किते मुंह दिखाण जोगी कोनी बाबू। मैं माँ बणन आली हूँ बाबू। सब कुछ उसकी वजह तै होया जीनत। बाबू! रोक के मन्ना मन्नै। आज साले नै जी तै मारूंगा। म्हारा सब कुछ बर्बाद कर दिया उसने। छोड़। बाबू, भाई की गलती कोनी। गलती कोनी? के मतलब तेरा? किसकी गलती है? गलती। किसका पाप ले रही है पेट में? बाबू, मेरी गलती है बाबू। किसका पेट में? अक्षय का। के कहत रही हो? मर जाएगी, छोड़ दे। मैं थोड़ी बहुत गुण कितना है। बाबू। एक भाई के ऊपर तने इल्जाम लगा दिया। एक सगा बड्डा भाई जिसने मैं बाप तै ही फालतू मान्या करता, उसके सारे रिश्ते खराब कर दिए तने मेरे। बाबू, मेरे तै गलती हो गई। या गलती सै? जीते जीते। मर जाएगी। मर क्यों ना गई तू पैदा होते? के दाग लगा दिया तने मेरे? किते का भी ना छोड़ा, किते का भी ना छोड़ा तने मैं। सब कुछ बर्बाद कर दिया मेरा। मेरा भाई, मेरा परिवार, सब कुछ खत्म कर दिया छोरी, सब कुछ खत्म कर दिया। बाबू, बाबू, मेरी गलती होगी बाबू। तू हाथ नहीं लगा देगी। गलती? तन्ने तो पाप करया है। तन्ने हम भगवान मान्या करदे, तन्ने तो हम उनका आगे मुंह दिखाण जोगे भी ना छोड़े। मेरा हरा भरा इज्जत का रूख, तेरी एक चूक तै झड़ जागा। एक भी बताऊ ना छोड़्या, सारे तोड़ लेगी। गंदा इंसान, बाहर निकल ले मेरी देहली तै। तेरी हिम्मत कुकर होगी मेरे घर नै आण की? अरे दे बेशरम, आगे नै आया होया है, चाल्या। अरे शर्म सै कोनी तेरे, क्यां तै आया मेरे घर नै? गुड्डू, ओ गुड्डू। क्या हो गया रे? क्या हो गया? क्या बात होगी? क्यां तै रोवै सै? अरे क्या हो गया? बैठिए, बैठ के बता के बात सै। बैठण की तो दूर की बात सै भाभी, थारे तै तो मैं नजर भी ना मिला सकता। इसा क्या होया भाई? तू रोण क्यों लाग रहा है? बात बता दे मन्ने। भाई, मेरी औलाद ने मेरे ते धोखा दे दिया। बजरंग बेकसूर था, सारी गलती मेरी छोरी की थी। कोई बात नहीं, तन्ने सारी सच्चाई का बेरा पाट गया, हम किम्मे कोनी कहंदे। वो माँ बनण आली सै। तू ये बता, किस तरह लोगां तै मुंह दिखाऊंगा मैं? के बोलण लग रहा तू? जीते जी मार दिया उसने मैं। ओ भाई, तेरी माफी के काबिल तो कोन्या। तू तो राम था, पर मेरे तो लक्ष्मण ना बणा गया। कोई बात कोनी, तन्ने के सच्चाई का बेरा था, जो उसने बताई तन्ने वो सच मान लिया। देवर, होश ना खोवे, अर इन बातां ने छोड़ इब। उस छोरे गेल इसका ब्याह तो हो कोनी सके। क्यों? वो गाम का सै। मैं तो न्यू कहूँ हूँ, इस छोरी की करवा के सफाई अर किते और ब्याह कर देंगे इसका। इब तो आपां ने बेरा सै, पाछे गाम राम ने बेरा लागेगा, के मुंह दिखावांगे? अर यो हौसला ना तोड़े जमा ए, हिम्मत राखे, हम तेरी गेल हाँ। किस तै ब्याह करोगे? अर कौन उस तै ब्याह करेगा? मेरा रे। भाई, मेरी समझ तै बाहर हो रहा है सब कुछ। तेरा भाई आपे समाधान कर देगा इस बात का, तू चिंता ना करे, हौसला राखे। जब उस दिन मान लेंदे, बजरंग ने बताई थी, अक्षय ने यो काम करया है, तो और नौबत कोनी आवर। बेटा, भूल भूल में हो गया जो कुछ होया। बस चाचा। अरे बाबू, साला उसने धरती पर खो दूंगा। चाचा, ये वो जिंदा कोन रह। मेरी भाण की इज्जत करे खेल्या हो। बेटा, मेरी बात सुन, पहले दिमाग खराब हो रहा है और ताता खून है। एक बार तू छोरी ने गेड़ा में का दिवा दे, फिर देखांगे उसने तो। ठीक सै? ठीक कह तेरी माँ। समाई तै काम ले ले बेटा, या तावल दुखी करया करे सै। भाई। अरे इब तू उसके गेले मारा पिटी करेगा, लोगां ने बेरा लागेगा, इस छोरी का रिश्ता भी ना होवेगा। मारा पिटी कोन करूँ मामा। अरे मानता क्यां तै कोन तू? तो मैं कहण लग रहा मारा पिटी कोन करूँ। तो कोन जाणा? एक भाई छोरी ने ब्याह दे, कोई छोरा देख ढंग का, ठीक सै? अर फेर चाहे किमे कर लिए तू। चल भीतर नो। पहले जिम्मेदारी या है अपनी। हाँ चल बेटा, दे तेरा चाचा देख, उदास रहा जमा, भीतर नो ले। आजा। आजा देवर एक बार, चल, चिंता ना करे तू माड़ी सी भी। पूरे हैं भाई। हथियार? हथियार तड़के ले लिए, बापड़ा था प्रदीप पे। प्रदीप? जाणदा तो कोनी उसने मैं। तू मेरा नाम ले दिए, कह दिए नरेश ने भेजा हूँ, ठेके भाई पाओगा वो। ठीक है भाई, ले आऊंगा। ना तू मन्ने जानता, ना मैं तन्ने जानता, डायरेक्ट ले आइए, फोन ना करिए। फोन करूँ। क्यों भड़क करे, जो बात सै वा बता दे ना। अरे तो के बात बताऊं, हैं? तन्ने सै के बेरा, तू घटिया आदमी है। हाँ, हैं? बेरा है। बस तू मेरा दोस्त सै जिब साथ देना पड़ रहा है मन्ने तेरा। के घंटा साथ दे है, फोन ती ठावे कोन तू मेरे। इब जो बात सै ना वा बता दे, मेरे भड़क ना करे। बात या है, झोला झंडी ठा ले, गुदड़े बांध ले, अर यो गाम छोड़ दे, तेरी इस्से में भलाई है। बाढ़ बूढ़ आओगी ये? बाढ़ कोनी, सुनामी आओगी। के बावली बात करे है, बता दे, क्यों मेरे भड़क मारना रहा बार बार में, तू बता बात के सै? अरे जो तेरी काली करतूत थी ना, उनका बेरा लग गया बजरंग ने। बजरंग ने? हाँ, कुंडू और बजरंग एक हो लिए हैं। उनकी तो बोलचाल बंद होगी थी। होगी थी ना, इब एक हो रहे हैं, एक थाली का टूक हो रहा है उनका। तन्ने किस तरह पाट्या? मन्ने बेरा लग गया, जिस आदमी धोरै सामान लिया है ना तन्ने मारण खातर। मेरे खातर है? हाँ। बजरंग ने? बजरंग ने। वो तो भी अनाड़ी, उसने एक दो बार पहले भी कांड कर रखे, वो तो बड़ा बस घर के तो चुपचाप बैठा है। लेकिन तन्ने जो हरकत करी थी ना, वा चुप बैठने वाली कोन थी। सच में कह, मजाक करे यार? अरे तू पागल है के से? मैं तन्ने बचाण की कोशिश करण लाग रहा हूँ, और तू धक्के शमशान में जाण की बात करे है। तो यार, इतनी बड़ी बात हो रही है, तो तू मेरा साथ कोन दोगे? साथ दे सकूं तेरा, लेकिन जायज बात पे, गलत पे नहीं अक्षय। तन्ने खूब दाऊं बेरा गलती तेरी है। मैं गलती मांग लूंगा। और गांव का मैटर, छोरी का मैटर में भाई देख, मैं हाथ जोड़ूं, तू ना जोड़, मैं नहीं बोल सकता। अरे मैं उसकी पैरां में पड़ी गलती मांग लूंगा। तू गलती फेर मानिए, पहले तेरी जान बचा ले। तो एक काम कर, थोड़ी बहुत सेटिंग बिठा दे, मैं बाहर चला जाऊंगा किते। यो काम कर दूंगा तेरा। पर प्याली साधनी पड़ेगी। पीसा दे ली, मदद कर दूंगा, लेकिन इस गंदा काम खातर लट्ठा है किसे स्यामी को नहीं होया जा मेरे पे। चल ठीक सै, एक बार इस आफत में तै काढ, फिर कराएं बात। बैठ गाड़ी में बैठ, साइड दे ही। मधु। हाँ। नाश हो लिया कती। इब के नाश हो गया? इब तो म्हारा ब्याह भी होगा, तारीख भी पक्की हो ली। तू ब्याह के सपने देख रही है, उसने यो कांड कर दिया, वो तो जेल में जागा। जेल में? जेल में क्यों जागा? गुंजन ने अक्षय का बालक की माँ बनने वाली है, उसकी फील्डिंग में बंदूकड़ा लेके हांडी जा है और 24 घंटे खान का तो फोन कोनी हटदा। संदीप, इतनी बड़ी कहानी होगी और उसने मेरे तै बताई भी कोन्या। वो किसे का आगे कोनी फूटदा, वो तो फोन कर रहा था जब उन्ने बेरा पट्या, जब तेरे धोरै भाज्या हूँ। अगर उसने यो कदम ठा लिया ना, तो बहुत गलत हो जाएगा, जिंदगी बर्बाद हो जाएगी उसकी तो। इब कड़ै है वो? इब तो मन्ने बेरा कोनी, थोड़ी देर पहले तो उनका बारणा आगे देख्या था मन्ने। ठीक सै, तू चिंता ना करे, मैं करूंगी बात उससे। बात कर लिए, नी कती उजड़ जाओगे। अरे गाम छोड़ने का क्यों है? जितना दुनिया में रहेगा ना वो, तो म्हारा जीना हराम रहेगा। हाँ, दुनिया तै खत्म हो जाएगा तो फिर आपने जरूरत ही कोनी, फिर कोई दिक्कत कोनी। करूँ थोड़ी देर में भाई। के चाल रहा बजरंग यो सब? क्या हो गया? इतना भोला ना बने, सारी बातां का बेरा लाग लिया। तू तो मन्ने अपना ए ना मानदा, तन्ने तो पराई मान राखी हूँ, जब भी तो इतना सब कुछ लको लिया। बैठ जा। के बैठ जाऊं? बात बताण का कोनी बना था तेरा? किमे बात तो कोनी, बताऊं के? किमे बात कोनी? तो के बात सै? तेरे सिर पर भूत सवार हो रहा अक्षय ने मारण का, और तू न्यू कह किमे बात कोन्या। कौन कहे तने? कौन कहे मने? किमे कोनी, फोन ले रहा हूँ मैं तो। अट, अट। हट लिया तो के है? के चाहवे तू? मेरी जिंदगी भी बर्बाद करेगा के अपने साथ साथ? क्यां तै? क्यां तै के? तू जेल में चला जाएगा उसने मार के, मेरे धोरै के बच जाएगा? तन्नै कहवै कौण है? ये फतूर बाड़ै कौण है? संदीप नै सारी सच्चाई बता दी मेरे तै, जो भी कहाणी बण रही है। माणस नू ए मर ज्या के? तन्नै तो कह दी रे। नू मरया करै माणस, नू। इस तै मरया करै। सब कुछ खत्म हो जाएगा एक ही झटके में। अर जै इसी ए बात है, तो कानून नाम की चीज भी है धरती पे, उसका सहारा ल्यो। ठीक सै। ठीक सै नी, समझ ज्या। इब तो अकेला कोनी, मैं भी तेरे साथ जुड़ रही हूँ। अर मन्नै बहुत सारे सपने देख राखे तेरे साथ, जिन्नै मैं पूरा करणा चाहूँ हूँ, बीच में तोड़ के ना जाऊँ उन्नै। इब तो मधु, जो भगवान की मर्जी होगी ना, वो ही होगा। फिर भी सोच ले एक बार। सोच तो लिया है। अपणे परिवार के बारे में, अपणे माँ बाबू के बारे में। एकलौता बेटा है तू उनके। जे काल नै भगवान ना करै, तेरै कुछ हो गया, उनका के होगा फिर? मेरी तो छोड़, मैं तो दूसरी हूँ। वे किसके सहारे लागेंगे बेचारे? एक भाण भी है, वा भी ब्याहणी है तन्नै। बहुत सारी जिम्मेदारी है जो पूरी करणी है। इबे तो शुरुआत करी है जिंदगी की, बहुत लंबा चलणा आपां नै। अर जल्दबाजी में लिए गए फैसले हमेशा गलत साबित होया करें। ठीक सै मधु, मैं गलत कोनी करूँ। पक्का ना? हाँ, पक्का। नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। भाई अशोक, छोरी गेली जो कहाणी होई है, उन बातां का तन्नै सारा बेरा है। ताऊ, मन्नै तो सारी बातां का बेरा है, लेकिन छुपाऊं मैं भी कोनी। छोरे के बाप नै लव मैरिज करोड़ी है। नू घर में अर छोरे में कोई कमी कोनी, धन की आग लागै है। बता भई कुंडू, के विचार है? तम देख लो भाई, के करणा के ना। बाप तै अर माँ तै आपां नै के लेणा है? छोरा बढ़िया बतावै है, कर लेंगे रिश्ता। बोल बोड़िया। देख ल्यो ताऊ, थम जो फैसला ल्योगे, ठीक ए ल्योगे, बड़े हो घर के। कर ले बात अशोक, अर 10 दिन का ए ब्याह करांगे हम। ठीक सै, मैं बात करके बता दूंगा ताऊ। हाँ, तन्नै सारी बातां का बेरा है, यो काम जितना तावळा हो जा, उतना ही बढ़िया है। ठीक है। चाह बणा दे थोड़ी, जा। बजरंग। हाँ। अक्षय गाम में आ गया भाई। कित सै? प्लाटां कानी देख्या था हमने। ठीक है भाई। अरे नीच माणस, आ गया तू गाम में? भाई बजरंग। मन्नै नू तो बेरा था तू गाम में आओगा, फेर नू कोनी बेरा था इतना तावळा आ जाएगा। मेरे पै गलती होगी भाई, माफ कर दे बजरंग। हाँ, काम इसा कर दूंगा इब मैं, दोबारा गलती तेरे पै होए कोनी। माफ कर दे भाई मन्नै। बजरंग, यो के करे भाई? भाई, समझा कर, मैं दोबारा गलती ना करूं भाई, या चाल जाएगी। या अक्षय चालण खातर है। भाई, मान्या कर, मैं तेरे पैर पकड़ू हूँ, समझा कर भाई, तू क्या करने रहा है? के है यो? खून कर दिया तू किसे का? छूट मिल रही तन्नै? इंस्पेक्टर साहब। भाई। तन्नै के करया रै यो? अरे कम तै कम नू सोचणा था, तेरे बूढ़े माँ बाप सै, तेरी भाण का ब्याह है, इस मधु का के होगा? किम्मे कोनी सोच्या तन्नै? जिंदगी बर्बाद कर ली अपणी अर गेली म्हारी सारयां की। बेटा, तन्नै क्यों नी सोची? तेरे बिना क्यूकर जीवांगे हम? भाई, तन्नै कितने वादे करे थे मेरे तै, तेरे ब्याह में पूरे रंग चा करूंगा। सारे सोच के रह गई अब तो मैं। और न्यू बता, मेरी राखी कलाई टोहेगी, किसकै राखी बांधूंगी मैं? देख लिया, तेरे गुस्से नै आज के तै के कर दिया, सारे बेसहारा कर दिए। के कसूर था मेरा? कितने सपने देखे थे मन्नै तेरी गेल, तन्नै नहीं मानी ना मेरी, कर ली होगी अपनी मनमानी। सब किमे खत्म कर दिया शुरू होण तै पहलां ए। इंस्पेक्टर साहब, मैं हाथ जोड़ूं आपके आगे, छोड़ दो इन्हें। आगे लगे। मैं आपके पाँव पकड़ूं हूँ जी। के है पायां में बे? जी, इसके बिना म्हारे पाछै तो कोई कोनी। अर मन्नै तो मेरी बेटी का ब्याह टेक राख्या है। भाई बिना कौन विदा करेगा इसनै? हाथ जोड़ूं जी, छोड़ दो मेरे बेटे नै। अच्छा। म्हारा कोई सहारा कोनी इस बिना। थारी खातर एक अपराधी नै छोड़ दूंगी मैं? रह जाओ। साहब जी, मान जाओ ना। परा जाओ, जाओ। भाई। बेटा। परा हो ना। ओ जाने वाले आजा, तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। हनुमान भाई। हाँ। उसका अशोक का फोन आया था, बूझै था कद का के फाइनल करणा सै, आगल्यां नै हाँ भर दी। फाइनल के करणा इसमें? छोरां रोक के आवांगे एतवार नै। के के ल्याणा सै? मैं अपणा आप ले आऊंगा। बाबू, अरे यो के है? के करे रे तन्नै इसतै? किम्मे कोनी करे माँ। तो फिर तेरे धोरै के करे थी या? बहक गया था बाबू मैं। बेटा, मन्नै तेरे तै समझाई थी ना, गुस्से में जो निर्णय लिया है ना, वो हमेशा पाछै सेधै है। अरे या तो नाश की राही सै बेटा। चाचा, ये मेरे समझ में आ गई, यो नाश इब मैं कोनी करूँ। तो जिस पै ल्याया है ना, इसनै उल्टी दे आ। बाबू, उसनै नू कही थी, तेरा काम हो जा तो इसनै कुएं में गेर दिए। मैं तन्नै नहीं जाणदा अर तू मन्नै नहीं जाणदा। इब तो या कुएं में ही गेरनी पड़ेगी। तो गेर आइए इसनै। कोई बात ना भाई, मैं गेर आऊंगा। कुंडू। चाचा। हाँ भाई। 10 तारीख लिकड़ी ब्याह की। ये तो बढ़िया काम हो गया, कर लेंगे ब्याह। ठीक सै तो मधु, आशीर्वाद ले ले। सारे काम शुभ होण लाग रहे हैं आज तो। खुश रह बेटी। ये भी तेरा चाचा है बेटी। जींदी रह। जा मिठाई लिया। ठीक सै भाई। आ जाओ। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, कई बार के हो है, नादानी में गलत कदम उठ जा है। ओ भाई, आगे जाके इतना सेधै है, सारा कुणबा नै पाड़ दे है सिर्फ एक झूठ, जो जिस तरह गुंजन नै बोली। भाई भाई में कितना प्रेम था, सारा तहस नहस हो गया। और हाँ, कई बार के हो है, जो सीरियस हो उसनै भी मजाक में लेवां हां, तो भी रिश्ते नाते खत्म हो जा हैं। जो कि मैं थोड़ा हा मजाक में ले गया था, भैया सीरियस कोनी, क्योंकि आदमी कै भीतरला मजाकणा चाहिए, उस तै रिश्ते बणे रहे हैं। और भाई, जो गुस्सा हो है ना, वो आदमी का नाश करवावै है। तो हम तो या कहवां हां, कोई भी कहाणी बण जा, ठंडा दिमाग तै सोचो, गुस्सा में काम ना ल्यो। गुस्सा में काम ल्योगे तो भाई दिक्कत होंगी। बाकी आंख बंद करके भरोसा मत ना करो किसी पे। सही बात है। बाकी तो हम समझ गए होगे हम के दिखाणा चाहवां हां। जय हरियाणा, जय भारत।